अनुपमा शो में आप देखत तनी कि ए दिन अनुज और श्रुति का शादी वाला ट्रैक चलताटे। लेटेस्ट एपिसोड में दोनों का संगीत सेरेमनी दिखावल जाता, जहां श्रुति अनुज के खातिर स्पेशल परफॉर्मेंस देतली। इतना ही नहीं, आद्या अनुपमा के अच्छा माना भइले खातिर ताना भी मारतली। अनुपमा दोनों की शादी का तैयारी करतली और अनुज अनुपमा का दूरी देख के दर्शक काफी उदास बाना और यह सवाल पूछत ना कि का अब हमेशा के लिए अनुज और अनुपमा अलग हो जाई। अब शो के लेके एगो नया अपडेट आइल बाटे। रिपोर्ट के मुताबिक अपकमिंग एपिसोड में शो में बड़ा ट्विस्ट और टर्न्स आवे वाला बाटे। अनुज शादी वाला दिन गायब हो जाए, काहे कि वो परेशान बना कि वो बेटी के जिद के चुने या अनुपमा के। आद्या एकरे खातिर एक बार फिर अनुपमा के जिम्मेदार ठहरावेली। अनुपमा भी अनुज के लेके परेशान हो जाली। ऐसा कहल जाता कि अब फिर देविका अनुज के ढूंढ के लई। अब देविका के एक बार फिर शो में एंट्री होखे वाला बाटे और वो अनुपमा और अनुज के साथ लेके आई। एकरे अलावा वो आद्या के भी सच्चाई दिखाई। वो कही कि अगर अनुपमा ना रहल रहती तो तू आज जिंदा भी ना रहतू। अब देविका आद्या और अनुपमा के साथ लेके आई। बता दें कि शो को प्रोमो में दिखावल गई बा कि अनुपमा मास्टर शेफ के दूसरे राउंड में जाली, जहां उनके सामने नया मुश्किल पैदा हो जाला। जज अनुपमा के इंग्लिश में डिश समझावे के बोले ना, लेकिन अनुपमा के इंग्लिश सही ना करला। तब अनुज भाग के उनका सपोर्ट करे खातिर आवे ना। आपके का लगता कि देविका आद्या अनुज और अनुपमा के साथे लेके आई? कमेंट कर हमके जरूर बताई। टीवी और बॉलीवुड की दुनिया की तमाम अपडेट के लिए देखत रहीं ABP भोजपुरिया।